केंद्र में एनडीए के नेतृत्व वाले गठबंधन के तीसर घांव सरकार बने के स्थिति में प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय, रायपुर के लोकसभा प्रत्याशी बृजमोहन अग्रवाल, दुर्ग के निवर्तमान सांसद विजय बघेल सहित भाजपा के बड़े नेता मन प्रधानमंत्री ला बधाई दीन हे। ये नेता मन के कहना हे कि प्रधानमंत्री दो घांव देश के नेतृत्व कर चुके हें और दुनिया में भारत के छवि काफी मजबूत देश के रूप में स्थापित कर चुके हें। एखर सेती अब तीसर घांव उनला प्रधानमंत्री बने के बाद देश में विकास के योजना मन ला तेज गति से लागू करना उनकर सबसे पहली प्राथमिकता होही। छत्तीसगढ़ के भाजपा नेता मन के यहू विश्वास रहिस हे कि केंद्र में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में सरकार बने के बाद छत्तीसगढ़ में भी डबल इंजन के सरकार के सेती विकास के काम ला तेज गति से लागू करे जाही और हर वर्ग ला ओखर फायदा पहुंचाए के प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।